कि ये जी सुनी ना। हम मुकेश सिंह आज फिर से रोज सबके स्वागत करता नहीं रौरे सबके यूट्यूब चैनल अंग्रेजी भैया में आई। आज फिर बिना देरी किए एगो टॉपिक सीख लिया जाओ। आज के टॉपिक बटे इशारा करके ही बात करे के जो पहल का वीडियो गई न बटे उहे टॉपिक है, लेकिन ओकर पार्ट 2 है। वो में हमने सीखले रहनी सा कि एगो चीज के तरफ इशारा करे के। आज सीखे के बटे कि एक से ज्यादा चीज के तरफ इशारा करके जब बात करे को हुई तो क्या बात कर जाएगी। तो आया सीखे के तो जब भी इशारा हैंग एगो से ज्यादा वो में हमने सीखा सब पिछला वीडियो में कि एगो के तरफ इशारा करे खातिर। आज इशारा करे के बाद एगो से ज्यादा जब भी हुई, जब इशारा हैंग करे के हुई तब ई टॉपिक काम आई। देखिए आज के अंग्रेजी में इशारा करके बात करी जब संख्या एक से ज्यादा, सॉरी यहाँ ज्यादा लिखेगा तो ज्यादा लिखा गया एगो यहाँ कार लगे ज्यादा होखे। चलिए अगर सुधारिए दिया ज्यादा मैंने एक से अधिक हो गए तो एक इसमें जैसे बोला जाला हमने भोजपुरी में ई सब चाहे हई सब हऊ सब ई सब खातिर दीज लागी। ऊ सब खातिर जब दूर होके या बहुत सारा होके तो ऊ सब बोला जाला, ओकरा खातिर दोज लागी। एगो चीज ध्यान रखे के बा अंग्रेजी में एगो सबसे बड़का मास्टर रूल काम आवेला कि जब एगो चीज वाला बात हुई तो सब चीज एक एगो वाला लागी, और जब एगो से अधिक वाला बात हुई तो सारा चीज एक से अधिक वाला लागी। तो देखिए जैसे कि वो में रहे ह चाहे बा हटे, ओकरा खातिर में इज लागत रहे दिस के साथे, तो यहाँ क्या हो जाई आर लागी, आर एक से अधिक वाला। रहे चाहे रहल एगो से अधिक तो वर लागी, WERE अगर वर पड़ जाला। होई रही ई दोनों में सेम रही, विल बी एगो रही तो वो विल बी, और एगो से ज्यादा रही भविष्य में तो वो विल बी। WH वर्ड जो रहे उसे जो नॉर्मल यूज खातिर बा, बेसिक यूज खातिर डेली यूज में जो आवेला वो लिखल बाटे का के व्हाट, कब के व्हेन, कहाँ के वेयर, कैसन के हाउ कितना, हाउ मेनी हाउ मच में अंतर का बा। जब संख्या जो गिने में संख्या आवत है ओकरा खातिर हाउ मेनी, और जो तौल माप के जो के गिनल लिखे जा सकत ओकरा खातिर हाउ मच। का है वाई, ये सब बेसिक वर्ड सब एकरा के हमेशा दिमाग में रखला के काम बा, ये हमेशा यूज में आई। एकरा अलावा बहुत सारा बाटे जो कि रेयरली यूज में आवेला टे, बहुत कम। अब आई अगर यूज सीखे के एकरा खातिर जो ओमे फार्मूला रहे वही में सेम फार्मूला में बाटे। जब ई सब ऊ सब का ई सब खातिर दीज, ऊ सब खातिर दोज, ई पहले लग जाई। ओकरा बाद एकरा खातिर जौन अभी आँख के सामने बाटे ह चाहे बा कहे के बाटे आर, जो रहे पीछे बीत गई वर, आगे आई ओकरा खातिर विल बी। और एकरा बाद जौन भी सामान के नाम लागी उमे लास्ट में स के साउंड यानी एस लग जाई, एस। और चाहे मतलब ओकर एगो कॉन्सेप्ट बाटे हम बताएं, ओकरा खातिर भी एगो वीडियो बनाएं जेमे कि पूरा डिटेल्स में बताएं कि प्लूरल कैंग सिंगुलर से प्लूरल कैंग बनेला, माने एगो से ए ज्यादा कैसे बनावल जाला। अगर बहुत सारा एगो थोड़ा सा कॉन्सेप्ट बाटे उसको हम बता दें। नॉर्मली का ये याद रखे के बाटे मोस्टली 90% हई वाला काम आवेला, लास्ट में लगा दी। जैसे बॉय बॉयज, गर्ल गर्ल्स, एगो लड़की खातिर गर्ल एगो से ज्यादा खातिर गर्ल्स। इन 90% मंत्र काम में आई सबके लास्ट में ठीक बा। अब देखिए अब जैसे सेम उहे रूलवा सेम। अब यहाँ देखिए नॉट 3 नंबर पे गिन लिया 1 2 3 नंबर पे नॉट लगा दो जो नहीं वाला ना वाला में सेम 1 नंबर उठा के 2 नंबर आगे पीछे कर दी। का वाला क्वेश्चन बन गई जो शुरू में का लगाओ जाला नु का हई ह, तो ओकरा खातिर एक का खातिर कोनो अंग्रेजी वर्ड ना आवेला, वो खाली 2 नंबर वाला 1 नंबर 1 नंबर वाला 2 नंबर होते बाकी सब सेम। तो का वाला क्वेश्चन बन गई। का नहीं वाला यही में नॉट के मिक्स कर दो, मिक्स तो अरंट वरंट वोंट बन गई बा। ये स्पोकन में ये काम आई क्या, तो बोले में हमने जितना शॉर्ट वर्ड यूज कर जाए उतना जल्दी निकली, ओकरा के फ्लुएंसी कहा जाला
कि जितना फ्लुएंट स्पीकिंग हुई नू उतना लोग के दिलवा में तनी छुई अच्छा फील ली कि भाई जाने ला कुछ माने अच्छा बोलेला। अब वह हमने के एकदम लंबा जो लिखल जाला वो मत बोला जाए नू लोग समझे कि सुराई मतलब यही बाटे ही तनी मनी सीख लेला बजा जहाँ से गुड इंग्लिश पढ़ के जब हमने कहा छठा क्लास में जाए गुड इंग्लिश मिल रहा है ABCD सीखे के तो वही को समझ लो तो वो गलती नहीं करेंगे एकदम कॉन्फिडेंस से बोला यार कि हम जाने ले सब चीज जाने ले एकदम कॉन्फिडेंस को बहुत बड़का मंत्र झूठ साथ तनी उल्टो पुल्टो तो हो नू तो चल जाला लेकिन एकदम आंख में आंख मिला के कॉन्फिडेंस होके के चाहिए वो को बहुत ज्यादा अफेक्ट करला। तो ई बन गई। अब देखिए यहाँ और हम आसान कर रहे जैसे बीच में WH वर्ड लागी भोजपुरी वाला में तो ये इंग्लिश में शुरू में आ जाए शुरू में आज जब हाँ वाला हुई हाँ वाला तो 3 नंबर WH वर्ड लगा दी और 3 नंबर को उठा के सेम टू सेम एक बाद में लगा दी और जब ना वाला होके WH वर्ड लगा दी और 4 नंबर को उठा के मैं सेट कर दी। देखिए लिखल बटे WH वर्ड प्लस 4 नंबर है 4 नंबर सेम स्ट्रक्चर उठा के यहाँ लग जाए तो ये बन जाए। अब एक खातिर एगो सेंटेंस हम ले ले बनी यही पर प्रैक्टिस कर ले के जैसे ई सब बकरी है सन जैसे बहुत सारा बकरी बाड़ी जो एगो बकरी नहीं बहुत सारा ई सब बकरी है सन तो हमने के 6 वेरिएशन मतलब 6 टाइप के जो 6 टाइप के मंत्र देवला नहीं महामंत्र 6 टाइप के फॉर्मूला है यही पर 6 टाइप के क्वेश्चन पिछला वीडियो में बतौला नहीं कि जॉन भी हमने क्या चाहे सवाल के जाला जवाब दिया जाला कि 6 टाइप के सेंटेंस में कवर हो जाला वह हमने सीखे के बाद तो जैसे ये सेंटेंस के लेके यही पर बना ले छो प्रैक्टिस कर ले ई सब बकरी ई सब खातिर क्या बाटे दीज हॉय सॉन के आर अब बकरी यानी कि एगो तो बकरी के बात होत नहीं है एक से ज्यादा तो गोट्स 90% ये काम में वाला ये हमेशा ही मंत्र याद रखला है काम बा तो दीज आर गोट्स आइए पिछला समय के कहे हुई तो बस आर के जगह पे वर लग जाए और वर के जगह पे विल लग जाए विल बी ठीक बा इतना बड़े अंतर बा। तो ये सब प्रैक्टिस और रोल करेगा भाई रोल की जिम्मेदारी बैठे हम यहाँ यही कंसेप्ट पर 6 टाइप के सेंटेंस बना के दिखाए थे। तो जैसे ई सब बकरी है सब दीज आर गोट्स ई सब बकरी ना है सन दीज आरंट गोट्स का ई सब बकरी है सन आर दीज गोट्स का ई बकरी ना है सन आरंट दीज गोट्स ई का है सन व्हाट आर दीज ई का ना है सन व्हाट आरंट दीज ठीक बा। अब यही पर हुआ लोग तीनों टाइप के सेंटेंस बनाए प्रेजेंट पास्ट फ्यूचर जो अभी होता प्रेजेंट हो जो पीछे बीत गए पास्ट तो खाली आर की जगह पर वर लग जाए आगे की जगह पर विल भी लग जाए तो आगे के बात बताइए यहाँ पर 50 100 1000 गो सेंटेंस साफ चिल्ला के बोल लगेगा बटा खूब प्रैक्टिस में ले लेगा ताकि जब जरूरत पड़े तो एकदम धक्का निकले ठीक बा प्रैक्टिस करेगा हम और फिर मिल जाइए एकदम जल्दी ये एगो नया धमाकेदार वीडियो के साथ और कुछ नया सीखल जाए ठीक बा। लेकिन प्रैक्टिस ज्यादा के लिए काम बा ठीक बा। अगर टाइम मिले तो कमेंटो में तो लिख के बताए लोग क्या में सीखनी लोगी ताकि हमरो थोड़ा हिम्मत बढ़े। अब वीडियो पसंद आए लोग तो लाइक बटन जरूर दबाओ लाइक काम बा और चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर दी ताकि जैसे वीडियो डाली सबसे पहले नोटिफिकेशन वाला पहुंचे ओकरा खातिर बेल आइकन भी हिट करके ऑल का ऑप्शन क्लिक कर दे ताकि सारा वीडियो के नोटिफिकेशन जाए और सबसे पहले रोज देखे के मिले ठीक बा। तो बहुत सारा धन्यवाद रोलोगे वीडियो देखे खातिर और ज्यादा से ज्यादा शेयर करिए अधिक से अधिक लोग पहुंचाए लोग ताकि जगह लगा व्यवस्था नहीं कहनू वो भी अच्छा से सीख पावे एकदम साफ देसी स्टाइल में देसी भाषा के थ्रू ठीक बा नु ये भोजपुरी पर हमने क्या तमने के मतलब कि का बताओगे बटे ये शरीर में बाटे ठीक बा। तो चलिए फिर मिल जाए और सब्सक्राइब मत भूलिएगा ज्यादा सब्सक्राइब करिए पूरा एकदम पूरा बिहार यूपी में ताल का मजा धुआं धुआं पिलाएगा हम ठीक है ना।